जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर एक और नया ब्लॉग मा। संगवारी हो, सुबह के सब काम हो गए हे। आज खाना सुबह नहीं बना रहे हूँ, चाय नाश्ता बना रहे हूँ। 10 बजे के करीब चाय नाश्ता बनाए हूँ, सब कोई खा लिए, नहाए के बाद बनाए हूँ। अभी बनात हूँ खाना, मैं बनात हूँ अभी आलू बड़ी की सब्जी, तो आलू भुंजा हूँ। बड़ी भी है, भून के रख दिया बड़ी, आलू बड़ी खाना थोड़ा सा बनात हूँ। आज पापा तो काम में चल दिए, तो खाही बस स्टैंड करा मिलथे। ऐसे वाली देखो, पैना नहीं भरा में हो। ऐसे चला रहा था। मैं सब चावल ला डाल देती हूँ। और हाँ, आप मन के तरफ ये वाला चावल मिलथे नहीं, ये सोसाइटी चावल है, जो सरकारी मिलथे। एमा ये चावल होथे संगवारी हो, देख सकत हा आप मन, आप मन दिखत होही त उखले उखले हवय। ये जैसे आप मन के तरफ मिलथे या नहीं बताहा। बीने तो सका नहीं, इतना ज़्यादा रहिथे। जैसे चावल ल भिंगा रखबे त ऊपर सब भींग के आ जाथे, त ओला पानी के साथ में फेंक देथव, बचे हुए डालबे तेन ऐसे उखल जाथे, ओला भी निकालहूँ सब ल, सब ल निकालहूँ। ऐसे संगवारी, तुँहर को बिल्कुल नीचे निकाल बताहा। आलू, आलू मसाला भी रेडी करके रखे हाँ, ये नहीं करता। आज बाजार है, आज संडे, आज बाजार जाना, खुशी पाते हैं। चल चल कह के दिन में बोली, ले आए नहीं आता। चल ठीक है, देखा जाए। ठीक संगवारी हो, मैं खाना बना लेत हूँ। अच्छा लगी त लाइक कर देहा संगवारी हो, और सब्सक्राइब करे करा संगवारी हो। आप मन वीडियो देख तो लेथा, सब्सक्राइब नहीं करा तो सब्सक्राइब करे करा, और बेल आइकन भी प्रेस कर दे करा, ताकि मोर आगे नया वीडियो आए त नोटिफिकेशन आप मन के पास पहली पहुँच जाए। ठीक है संगवारी हो, अब हमर मंदिर कितना प्यारा दिखत है ना संगवारी हो। और आज गुलाब फूल लारिस पापा हे, माता रानी चढ़ा दिया। ये मंदार मतलब खुशी के पापा चढ़ाए। मोर बर एके ठी मंदार बचे रिहिस, त मैं तुलसा माता म चढ़ा दिया। मोर भोलेनाथ। तो संगवारी हो, रेडी हो गए मोर खाना ह बन। ये देखत हव, थोड़ा से कलर ह अलग दिखत संगवारी हो, काहे के मिर्चा रहिस कच्चा, और सब बिल्कुल पीस के डाले हन। चावल भी बन गए हैं, पूरा गैस भी साफ सुथरा करा रहे हमें हम। देखा संगवारी हो, लाडो के मस्ती कराई ला। का करस लाडो? दादा, टूट जाए बेटा, टुकनी हरे। मोर मम्मा बेचारा खतम हो रिस त पार है तेने टुकनी। कै साल हो गे मम्मा खतम। लाडो मस्ती करे। लाडो, रखो ती रख। बाजार ले चुकुंदर लाए हन तेला। तपत लाडो हो, कैसे हो गए दे। ठीक है, इस समय। का का सब्जी लाए लाडो? गुपचुप आहे लाडो, तो चुपचुप आहे। यानी मखना, भिंडी और करी ला होती है, धनिया, मिर्ची, बस, टमाटर रहिस हवय। इतना महंगा सब्जी है, का ले समझ नहीं आते। सब्जी का बनत है? का सब्जी है? कौन सब्जी? मुर्गा बनत है, लहसुन डाले है, एक नंबर दिखत है। लाडो, गुपचुप आहे का? तो लाडो देख, खोलत हे दरवाजा ला। ए तरफ लाइट के अंजोर नहीं आ दे, मैं खोला बिट्टी, आ ले जा। ये दे, का है लाडो? चुपचुप आहे का लाडो? अरे जिया, हियो दे, हियो। हियो, हियो। हियो, हियो। अरे चुपचुप वाला लाडो। लहसुन के छिलका मन बगरे संगवारी हो, देखा तो लहसुन लाए 50 के 3 पाव लाए हंव, है ना? 50 के 3 पाव ना? हाँ। वही ला छांटत रहे हंव, थोड़ा खराब निकलिस सब एक दो ठोक मा। त सब्जी कैसे बाजत हे? चिन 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 चिन। जल्दी बनाओ खाना, मेरे को भूख लग रहा है। ये दे बना, थोड़ा सा अच्छा से जाए, तभी तो मीठा है। आज संडे जल्दी आ जाथे, आज ता ड्यूटी में अपन लगे हे, है ना? बाजारे में टाइम हो गइस हे बत्ता। तो ना भीड़ भी रहिस हे, महंगा के वजह से बार बार वही रास्ता में जात आत रहे। लाडो, आज भी क्या रे, झांकथे लाडो। ए, झांकथे लाडो। आ ना। ये बंदर हे। का होगी? ये लाडो, ये दे। का देखा लाडो? गुपचुप, गुपचुप नहीं खाता, नाक ला तो संभाल पहले। चला। आना इसे, आना। देखत हव घर के, ए, खाना खाथे लाडो, सब ला बीस बीस पूरा सब्जी ला सब। सुबह के सब्जी में खात हे, नहीं खाओ कहिके। तो सीधा बैठ जाना बेटा। हाँ, बदमाश है ना बहुत ज्यादा भरे। खुशी, कैसे खाबे नहीं मिल जाए? खा, हाँ, अई मंगाइस हे, अई हवा। अई मंगाइस हे, दे खरता रागे, देखा, अई हा बिछिस हे सब लई हा। ए दे, लाडो गदहा हवा, हाँ, छी, उंगली फेर डालत हे। ए दे, गदहू, गंदा बच्चा है।